गथांमुगः। गथांमुगः दिल्लागा चःह्रे खुन्हु हनी। सिनाज्या दुनेवं वइगु न्हापांगु नखः गथांमुगः खः। थुगु नखः दुनेवं झ्वःझ्वःलाक्क मेमेगु नखः वइ। गथांमुगःयात काय्‌मचा नखः नं धाः। सिथि नखःबलय् स्वथनातःगु बाजं दक्व थुगु दिनय् पुजा यानाः पित हइ। गथांमुगःबलय् सकस्यां थःथःगु छेँय् दुपिं भूततय्‌त बौ तयाः पित छ्वइ। येँ बाहेकया थासय् छ्वालि प्वाःया कुँ थनी। छ्वालि थुइ न्हाकं, च्वाकं, भूस्वां, फाकं तयाः च्याकाः छेँ दुने फुक्क थासय् कुँ थनाः छ्वासय् वाये यंकी। सुथय् न्हापां छेँ दुहां वनेगु मूलुखानिसें प्रत्येक क्वथाय् लुखाय् कुनाय् सौ तयाः सितु तिया तइ। पुजा याइबलय् इतालं उपिं फुक्क थासय् च्वाइँ च्वाइँ यानाः पुकी। भूतप्रेत व नकारात्मक शक्ति लुखाफुसि न्हिला क्वय् सुचुका च्वनीगु मान्यताया लिधंसाय् उपिं थासय् मतं पुकाः छेँ नं भूत पितिनीगु खः। सुथंनिसें त्वाःत्वालय् दुवातय् न्हाय्पं कथिया गथांमुगः दय्काः धस्वाका तइ। गथांमुगः मिसा व मिजं धकाः निथी दु। मिसा वा मिजंम्ह धकाः सीकेत गथांमुगलय् यौनांगया चिं दय्काः तया तइ। थ्व हे गथांमुगःयात बहनी तःधंक दय्काः ग्यानापुगु ख्वाःपाः छुनाः खुसि वाये यंकी। गनं गनं थुकिं मि तयाः च्याकेगु नं याइ। गथांमुगः वाय् यंकेगु झ्वलय् हाना मदुम्ह छम्हय्‌सित त्वालय् जग्गा काय्‌काः उम्ह गथांमुगःयात अन्त्येष्टि याकाः वाय् यंकी। थुकी मिसातय् भ्वाथः कापःया कतांमरि खायेगु याइ। सुथंनिसें थाय् थासय् थीथी नँ, ली, सिजः, पञ्चधातुया अंगू, मस्तय्‌त न्ह्याकेगु कल्ली, चुरा नाप नकिं प्याकिं मिया तइ। थुखुन्हु नँयागु अंगू न्ह्याकी। मिसातय् ल्हाः व तुति लैंचा पाइ। मस्तय्‌त कल्ली न्ह्याकल कि भूतं थी मफइगु, लुखाय् नकिं प्याकिं तात कि भूतप्रेत छेँय् दुहां वये मफइगु विश्वास दु। बहनी सकस्यां थःथःगु छेँय् बौ तइ। बौ तयेगु धयागु हे भूतप्रेततय्‌त पितिनेगु खः। बौ तयेत सलापाः म्वः, च्वकाबजि, ला, हि, कः, लाभा, छाः, बौस्वां आदि माः। अथे बौ तयाः दुवातय् वाय् यंकी। गथांमुगः खुन्हु सिनाज्या ब्यंकी। सिनाज्या ब्यंकेगु धकाः छेँय् बँ थिलाः यचुपिचु यानाः वसः हियाः खौलिं ख्वाः सिलाः म्वः ल्हुयाः नीसी यानाः शुद्ध जुइगु खः। सिनाज्याया बखतय् बुँज्याय् वनीबलय् भूतप्रेत नं छेँ नापं दुहां वइगु विश्वास दु। अथे जुयाः सिनाज्या क्वचाय्‌काः उमित छेँनं पितिनेत सिनाज्या ब्यंकेगु याना वःगु खः। खाइ सःन्हूबलय् सिनाज्याया निंतिं भूत साला हइसा गथांमुगः खुन्हु भूत पिछ्वयेत सिनाज्या ब्यंकेगु याइ। गथांमुगः चःह्रेयात कुविद्या सय्‌केगु दिं कथं नं कयातःगु दु। थुखुन्हु थाय् थासय् पीठय् कल पुजा यानाः बोक्सी विद्या सय्‌की धइगु नं मान्यता दु। मिजंम्ह गथांमुगःयात राक्षसया ख्वाःपाः व मिजं चिं तयाः धस्वाका तइ। खास यानाः क्षेत्रपालया द्यःने थनीम्ह गथांमुगः मिजंम्ह जुइ। बौद्ध मार्गीतय्‌सं गथांमुगःयात भैरवया रूपय् कयातःगु दु। स्वनिगःया मेमेथाय् मिजं चिं कथं भोगत्या व कःनिस्यःयात छ्यलाच्वंगु दु। बारा तये धुंकूपिं मिसातय्‌त मिजंम्ह गथांमुगः भागि याकेगु चलन दु। सृष्टिया ज्ञां बीगु ल्याखं थथे याकातःगु धाइ। गथांमुगःयात शिवभक्तया प्रतीक कथं नं कयातःगु दु। थ्व अर्धनारेश्वर अर्थात् मिसा नं खः, मिजं नं खः धाइ। नेवाः समाजय् उप्वःसिनं गथांमुगः मिजंम्ह कथं जुइ धकाः स्यू, तर मिसाम्ह गथांमुगः नं दु धइगु खँ उप्वःसिनं मस्यू। उप्वः यानाः छ्वासय् थनीम्ह गथांमुगः मिसाम्ह खः। बौद्ध मार्गीतय्‌सं अजिमा धकाः पुजा याइ। गथांमुगःयात लसिंया ख्वाःपाः व मिसा चिं तयाः धस्वाका तइ। गथांमुगः धुंकाः थितंथि नेवाःतय् नखःचखः वइ। दिल्लाय् लाइगु गथांमुगः धुंकाः गुँला सुरु जुइ। गुँलाबलय् गुनपुनि, अले अथे हे सापारु नखःत वइ। बौया ख्वाः स्वयेगु नं थ्व हे लाय् लाइसा वयां लिपा यंला, कौला, अले कछला जुजुं हानं मेगु नखःचखः स्वात्तु स्वाः वनी। थीथी नखःचखःया हुनिं नेवाःतय्‌सं थःगु म्हसीका हलिं न्यंक बियाच्वंगु दु।